ट्यूलिप फूल नीदरलैंड अउ भारत म कश्मीर के वादी म सर्वाधिक मात्रा म पाए जाथे, लेकिन बहुत जल्द ही छत्तीसगढ़ के कोरिया जिला के झुमका डैम म बने आईलैंड म ट्यूलिप फूल के खूबसूरती पर्यटक मन ल लुभाही। वैज्ञानिक मन अपन रिसर्च ले जिला म ट्यूलिप के एक किस्म के सफल प्रयोग कर लिए हे। ट्यूलिप फूल के चार किस्म लगाए गे रिहिस, जेमा ले एक इहां लगाए जाए के लायक मिलिस। जिला के कलेक्टर कुलदीप शर्मा के मुताबिक, आईलैंड म मौजूद 2.5 एकड़ के प्लाट म अभी ट्यूलिप के फूल के संग गेंदा अउ गुलाब के फूल के कई प्रजाति मन के उत्पादन के तैयारी हे। उहें, अवइया समय म व्यावसायिक उत्पादन भी जिला के ग्रामीण इलाका म कराए जाही, जेखर ले किसान मन के आय बाढ़ही। आर्थिक समृद्धि बर परंपरागत खेती के संग ये फूल के खेती बेहद फायदेमंद साबित होही। एखर बर पहिली चरण म महिला समूह ल आईलैंड म ही केवीके अउ जानकी विभाग द्वारा प्रशिक्षण कराए जाही। झुमका के अंतर्गत झुमका आइलैंड का डेवलपमेंट किया गया है और उसी के नेक्स्ट जो कार्य योजना बनाई गई है, केवीके और हॉर्टिकल्चर के माध्यम से यहाँ की जलवायु को ध्यान में रखते हुए जो झुमका आइलैंड का एक पोर्शन है, वहाँ पर ट्यूलिप, गुलाब, गेंदा और अन्य प्रजातियों के फूलों की खेती की जाएगी और इसके लिए कार्य योजना तैयार कर ली गई है। और जो इसका समय अनुकूल जब आएगा, ठंड के मौसम में रहता है, तो उस समय वहाँ पे इसका प्लांटेशन शुरू किया जाएगा।